अभूति समृद्धि सर्वानिन्नुत मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां निजपुष्टां करीषिणीम् ईश्वरी गुं सर्वभूतानां दामिको भक्वये श्रियम् मनसः काममाधुर्यं वातस्समसीमहि पशूनागं रूपमन्यस्य मयि श्रीधृयतां यशः कर्तमेव प्रजाभूता मयि सम्भव कर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपत्सृजन्तु सिद्धानि चिक्लीतवस मे गृहे निज देवी मातरं श्रियं वासय मे कुले आशां पुष्करिणीं पुष्यां पिङ्गळां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं